जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी मैं हा सब्जी काटत हूँ, तो पूरा बिखरे पड़े हे। अउ सब्जी बर, सब्जी काटत हूँ जरूर, मगर ये सब्जी नी बनावे कर, मैं बनाहूँ एकर पुलाव। दाऊ जी बहुत पसंद हे। अउ यदि मोर साथ साथ। हाँ। पुलाव नाम लेव ना, तहां सिद्धू एकदम मुड़क के देखत हे। मतलब फुल पसंद हे सिद्धू घलो। कुछ भी नया चीज बनाथन खाथन ना, त सिद्धू ह ज्यादा एक्साइटेड रहिथे कि हाँ, ये चीज बनात हे, मोर पसंद हे, इसे कहिके। अउ संगवारी हो, बहुत दिन बाद आप मन देखे हो सिद्धू लिमेश ला मोबाइल देखस। कारण का ये कि हमर गांव में अभी नवधा स्टार्ट होने वाला है। स्टार्ट होने वाला है, तो बाबू मन है ना नवधा के सदस्य है ना, तो मतलब वही मन समिति, ऊपरे समिति है। हाँ। तो बाबू मन हा जब शुरुआत करिस हे नवधा के ना, तो वो समय पैसा वैसा कुछ नहीं रहिस ओकर हाथ में। जब समिति बनिस था, तो मन हा एक ठा नियम लाए हे करिस हवे कि जैसे कि चावल के भी जरूरत पड़थे, जो आथे हे वाले मन हा, काय कहिथे तब? फेरी बोलथे। नहीं, रामायण वाले मन। हाँ, हाँ, खाना उना खाए बर रामायण पार्टी बर। ओकर खाना वाना खवाए बर ना चावल नहीं रहाय, त ओकरे बर के चावल ना मुट्ठी मांगे जाथे, फेरी। गांव भर में बाजा धर के ना ऐसे घूमथे। हाँ, एला लास्ट टाइम आप मन ला थोड़ा सा, मन हा ना, हाँ। यही करथे, मांगे बर। लास्ट टाइम आप मन ला ना देखाबो, त आप मन देखहू त ज्यादा समझहू। हाँ, जेला फेरी, हाँ, बाजा के आवाज आवत, इति ल देखाहूँ, देख डरहू, मगर चल दे, बहुत दुरिया चंदन ह भगत गिसे, कुमकुम ह भगत गिसे, ए मन ह नान नान हे, घिलर जथे। उमन ह काहे जल्दी जल्दी रेंगना रहिथे, हाँ। एकर सेती नहीं, ओमन दौड़ दौड़ के बड़े बड़े मन मांगथे। हाँ। अउ ये मन ह पीछू डहन पिछवा तो जैसे बाजा के धुन ह खतम होही, दूर चल दिही, एखर मन से मोबाइल ला वापस मांग लिया जाही, भुलवारे बर दे हन। ये बात हरे। अउ कहाँ खेले हे, देख लो ये मन ला, कैसे दिखत हे। सिद्धू गोड़ ला देख। ए सिद्धू, क्रिस का सुनेगा गाना? तो चलत संगवारी हो, हमर यहाँ पुलाव के पिछली बार तो थोड़ा बनेच बनाए रहिस भूरी ह, खिसियाए। ई बात ह नहीं सुहावय मोला। हाँ। नहीं, अच्छा बनाए रहिस कहात हँव, मतलब अब अच्छा बनथे ना, वो चीज़ के डिमांड रहिथे। अउ आज संडे, तो फिर से, अब मैं नहीं जानत रहेंव भाई, ये सब चीज़ ले हा, कल के पूरा जुगाड़ करके बाजार ले रख डरे रहिस हे। ऐसे हरे, नहीं तो मोला कितिस एला ला, ओला ला, एला ला, ऐसे कहिके। ए, चुपचाप मा यही करे दो ना। बंधे भाजी तो लाए रहिस, गोभी भी लाए रहिस, गाजर भी लाए रहिस, मटर भी लाए रहिस। हाँ। बच गे शिमला मिर्च। हाँ, हाँ। तो वो साइड वाले भैया लाए रहिस हवे। तो ओकर त जुगाड़े नहीं लगथे का, मतलब याद से रखे लगथे। हाँ, अब मोला, मैं नहीं जानत रहेंव, ये पूरा तय कर डरिस कि कल, मतलब। अउ बासमती चावल। हाँ। ओला मंगा। जुगाड़ दाऊ कर। वो मोर खतम। बासमती चावल में बनाना ही ऐसे कहिके ना ये है। तो ठीक है, बाकी काम ल भूरी करत हे दे। अब मटर ल मैं बइठे बइठे छील देथंव, टाइम पास नहीं, तान बाकी तैयारी हो जथे। तो बने रहो आप मन हमर साथ में। जय। तो संगवारी हो, आप मन ला देखा देन, ऐसे जाथे मन ह मांगे बर। 4 से 5, 6 दिन तक मांगथे। अउ ये देख सकथो, लइका मन झोला धर धर के जाथे। अउ सब ह, ये देखो, चंदन बेटा आगे बहुत सारा लेके, आराम से, आराम से, आराम से डाल। मदद करना था। हाँ, हाँ। का हे संगवारी हो, जेन भी सब गांव वाला मन ना अपन अपन घर के एक कटोरी, एक मुठा जैसे भी दे दे अपन श्रद्धा अनुसार। एक घर ना। ये दे। एक मग्गा मिली। एक मग्गा मिलिस एक घर। हाँ, हद दे। अउ ये दे एक बोरी, ए बेटा, हा सिद्धू, आहा दऊ। कका लावत झोला में। ठीक, ये दे। राम भगवान के फोटो ये चरिहा में अइसे धर के जाथे। अउ काली परसों जा बेटा, रख के आ। अउ इति बर संगवारी हो, प्रसाद के तैयारी चलत हे। जतका लइका मन गे रिहिस हे, सब मन ला प्रसाद बांटही चंदन पटेल ह। अभी चलथन किचन के तरफ। हाँ, हाथ दे। तो चालू हो गए लगथे धकर लकर भूरी ह। वाह। तो संगवारी हो, गोभी डलागे, दालचीनी डलागे, तेज पत्ता डलागे, अदरक डलागे, आलू, गाजर, मटर, पत्ता गोभी, बहुत सारा सब्जी हे। सब्जी हे, एक कढ़ाई हो जाही तइसे लगत। बड़े कढ़ाई बना। बड़े कढ़ाई में बनावत हे। अउ बासमती चावल लाए हन, 100 रुपया किलो वाला ना भूरी। ये देख सकत हो। अब का पता भाई कइसे बनथे एकर, पहली बार बनात हन ये चावल में। घरे वाला चावल ला यूज करते हैं, नहीं कर सकते। ठीक, कुछ अलग हो जाए कहिके चावल मंगाए हन देवकल ले। तो बने रहो, देखाबो जैसे भी। अब तो टाइम लगही, एक एक ठन ला देखाबो, बहुत समय हो जाही, नहीं भूरी? हाँ। लंबा हो जाही वीडियो। किसका किसका फेवरेट है पुलाव? इसका संगवारी हो, एखर फेवरेट नहीं होही, तभो एखर फेवरेट है। हर चीज में हाथ उठाथे ना बेटी है। अउ काखर सन झगड़ा खेल के आए, आंसू आए। आंसू, नक्कू। चल हो गए। हाँ, पानी। ए बेटा, दादा ल दे संतरा। नहीं देवा। देवा ना। हाँ। हाँ, देखो लीम। हाँ रे। बेटी, दादा ल देखा, जगन्नाथ के खजानी की। फिर हल्दी। धंधा करे, धंधा के। फिर पानी डाल दे। फिर ना, डाल। ज्यादा हो जाई ना। डालना था। हल्दी, मिर्ची थोड़ा सा। नमक ला डाल दिए। संगवारी हो, नमक ला मोला डाले बर फंसावत हे। काबर कि अगर नमक नहीं, हाँ। हो सकथे कम हो गई या ज्यादा हो गई, तो नाम तो रही ना। चल ठीक। डाला। हाँ, डाल, डाल, डाल ना, फोन आवत मोर उठाए लगी। तो संगवारी हो, ओ दिन कस हमन हा फिर से एक घाव पुलाव वाला वीडियो बनाए रहे ना, तो फिर वीडियो ला इसने लास्ट में बनाए रहे हो, लास्ट करे रहे हो, तो इसे आज वो भुला गे रहे हो वीडियो बनाए बर और लास्ट करे बर। तो सब कोई खाए बर दे रहे हो। अब ये दे सब कोई खावत हे, और बाबू हा खा के उठ घलोक गे। एमन हा खाए ल बैठे हे, वो दे ओकर बैठे रहिस बाबू हा, खा के उठ गे हे, और माँ दाई वो कुमकुम, हाव। अउ महूँ अपन बर एदे खाए बर निकाल डरे हव। पुलाव भात हे, थोड़ा से मोटा वाला रोटी हे भात के, अउ सुबह के सब्जी बचे थे, अउ ये चटनी। अतका मोर बर निकले हे। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ना कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, अउ फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।